देशवा के सनमा चढ़ी के विमानमा शहीदवा भइल गे बाहिनी। और देशवा के सनमा चढ़ी के विमानमा शहीदवा भइल गे बाहिनी। म्यूजिक स्टूडियो बेलागंज गया। म्यूजिक स्टूडियो बेलागंज गया। म्यूजिक स्टूडियो बेलागंज गया। सरगम गाना गाई के श्रद्धांजलि देई गे बाहिनी। सुनी के खबरिया उठल लहरिया देशवा रोबै गे बाहिनी। सुनी के खबरिया उठल लहरिया देशवा रोबै गे बाहिनी। और देशवा के सनमा चढ़ी के विमानमा शहीदवा भइल गे बाहिनी। और देशवा के सनमा चढ़ी के विमानमा शहीदवा भइल गे बाहिनी। म्यूजिक स्टूडियो